बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि वकफ़ा वसलामुन अला इबादिहिल्लज़ीना इस्तफ़ा अम्मा बाद। कंज़ुल कुरान के प्यारे नाज़रीन, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। बिहम्दिल्लाह हमारा ये तवील आयात में वक़्फ़ यादा और इब्तिदा के समझने समझाने का सिलसिला 10वें पारे तक बाफ़ियत पहुँच गया है और आज हम 10वें पारे की तवील आयात को सुनने जा रहे हैं। पिछले 9 पारों को सुनने के लिए डिस्क्रिप्शन में लिंक मौजूद है। सुनते हैं 10वें पारे की तवील आयात को। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वअलमू अन्नमा गनिमतुम मिन शैइन फअन्न लिल्लाहि खुमसहु वलिर्रसूलि वलिदिल क़ुर्बा वल्यतामा वल्मसाकीन वब्निस सबील इन कुन्तुम आमनतुम बिल्लाहि वमा अंज़लना अला अब्दिना यौमल फुरक़ान यौमल तक़ल जमआन। इन्नल्लज़ीना आमनू वहाजरू वजाहदू बिअम्वालिहिम वअन्फुसिहिम फी सबीलिल्लाहि वल्लज़ीना आवौ वनसरू उलाइका बअदुहुम औलियाउ बअद। फइज़ा सलखल अश्हुरुल हुरुम फक़्तुलुल मुश्रिकीन हैसु वजदतुमूहुम वख़ुज़ूहुम वह्सुरूहुम वक़अदू लहुम कुल्ल मर्सद। वइन नकसू अयमानहुम मिन बअदि अहदिहिम वतअनू फी दीनिकुम फक़ातिलू अइम्मतल कुफ्रि इन्नहुम ला अयमान लहुम लअल्लहुम यंतहून। अम हसिबतुम अन तुत्रकू वलम्मा यअलमिल्लाहु अल्लज़ीना जाहदू मिनकुम वलम यत्तखिज़ू मिन दूनिल्लाहि वला रसूलिहि वलल मुअ्मिनीन वलीजा। क़ुल इन कान आबाउकुम व अबनाउकुम व इख्वानुकुम व अज़वाजुकुम व अशीरतुकुम व अम्वालुन इक़्तरफ़्तुमूहा व तिजारतुन तख़शौन कसादहा व मसाकिन तर्ضونها अहब्ब इलैकुम मिनल्लाहि व रसूलिहि व जिहादिन फी सबीलिहि फतरब्बसू हत्ता यअतियल्लाहु बिअम्रिहि। लक़द नसरकुमुल्लाहु फी मवातिन कसीरतिन व यौम हुनैन इज़ अअजबतकुम कसरतुकुम फलम तुग़न अन्कुम शैआ वज़ाक़त अलैकुमुल अर्दु बिमा रहुबत सुम्म वल्लैतुम मुदबिरीन। क़ातिलुल्लज़ीना ला युअ्मिनून बिल्लाहि वला बिलयौमिल आखिरि वला युहर्रिमून मा हर्रमल्लाहु व रसूलुहु
ولا يدينون دين الحق من الذين أوتوا الكتاب حتى يعطوا الجزية عن يد وهم صاغرون. يا أيها الذين آمنوا إن كثيرا من الأحبار والرهبان ليأكلون أموال الناس بالباطل ويصدون عن سبيل الله. إنما النسيء زيادة في الكفر يضل به الذين كفروا يحلونه ويحرمونه عاما ليواطئوا عدة ما حرم الله فيحلوا ما حرم الله. إلا تنصروه فقد نصره الله إذ أخرجه الذين كفروا ثاني اثنين إذ هما في الغار إذ يقول لصاحبه لا تحزن إن الله معنا. وما منعهم أن تقبل منهم نفقاتهم إلا أنهم كفروا بالله وبرسوله ولا يأتون الصلاة إلا وهم كسالى ولا ينفقون إلا وهم كارهون. إنما الصدقات للفقراء والمساكين والعاملين عليها والمؤلفة قلوبهم وفي الرقاب والغارمين وفي سبيل الله وابن السبيل. فاستمتعوا بخلاقهم فاستمتعتم بخلاقكم كما استمتع الذين من قبلكم بخلاقهم وخضتم كالذي خاضوا. وعد الله المؤمنين والمؤمنات جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها ومساكن طيبة في جنات عدن. فرح المخلفون بمقعدهم خلاف رسول الله وكرهوا أن يجاهدوا بأموالهم وأنفسهم في سبيل الله وقالوا لا تنفروا في الحر. وإذا أنزلت سورة أن آمنوا بالله وجاهدوا مع رسوله استأذنك أولو الطول منهم وقالوا ذرنا نكن مع القاعدين. जज़ाकुमुल्लाहु खैरा। आज आपने इस पारे की तवील आयात में वक्फ़ यादा और इब्तिदा को सुना और समझा। मज़ीद 30 पारों की तवील आयात को जानने के लिए हमारी चैनल कंजुल कुरान को अभी ही सब्सक्राइब करें, लाइक और शेयर करना न भूलें। वस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।